हो, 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 हो। हो, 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 हो। तेरी कृपा के सहारे लालू वर्मा जी, आपके तरफ से 20 रुपए के राशि मानस पर अर्पण करे गे हे। मानस परिवार के तरफ से आप ला बहुत बहुत धन्यवाद। तेरी कृपा के सहारे मैं पले जा रहा हूँ, फूल बन के कांटों में खिले जा रहा हूँ। पाँव तुमने दिए, ये जिंदगी भी तेरी है। तू चलाए जा रहा है, मैं चले जा रहा हूँ। चाहे कांटा बिछे रस्ता म, चाहे फूल ह चुमे कदम, चाहे कांटा बिछे रस्ता म, चाहे फूल ह चुमे कदम। दुख के भमरा म तन तीपे, चाहे मया बरसे चमचम। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। चाहे कांटा बिछे रस्ता म, चाहे फूल ह चुमे कदम। दुख के भमरा म तन तीपे, चाहे मया बरसे चमचम। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी। ओ हो हो। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। हा। चल, ये दुनिया वाले का कहिथे परवाह मत कर, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना। कोई भी लोग कुछ भी बोल देते हैं। कौन? ये दुनिया वाले। हाँ, मोर देश में एक भक्तनी रहिस हे, ओकर नाम रहिस हे मीरा, मीराबाई, है ना? जानथो ना मीराबाई कोन हे? कृष्ण के दीवानी मीराबाई, तेन महारानी मीराबाई, तेन भगवान के भजन गाय, अउ अतका मस्ती में गाय, अतका मस्ती में गाय, वो भुला जात रहिस हे कि मैं राजा के बेटी हूँ, कि राजा के रानी हूँ। बस जेने मेर पाय तेने मेर तमुरा ल धरय, करताल बजाय, नाचना चालू कर दे। दुनिया वाले कहय, ये पगली हे, ये दीवानी हे, ये बही हो गे। लेकिन मीराबाई ल कोई फरक नहीं परिस। वो तो जेने मेर पाय तेने मेर, जतके जुवर पाय ततके जुवर का के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, और हम नाचे बिन घुंघरू के, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, और हम नाचे बिन घुंघरू के, के पग, के पग, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी। चल। चल। इखर मन के पाग आगे हे। ओ समझत हन बाबू। दादा मन के दादागिरी त रहिच हे। हैं? हम भी हैं अपने घर में, हम भी दादा हैं। हाँ? कुछ सही तो कुछ खराब कहते हैं। ये दुनिया हमें बिगड़ा हुआ नवाब कहते हैं। कुछ इस कदर बदनाम हुए हैं हम। क्या अब तो डिस्पोजल में पानी भी पीते हैं तो लोग शराब कहते हैं। मुख मा मुस्की, आँखी मया, बांट ले तैं हा खजाना। दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। मुख मा मुस्की, आँखी मा मया, बांट ले तैं हा खजाना। दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। झूमत रह मस्ती मा तैं हा छोड़ के सबो शरम। झूमत रह मस्ती मा तैं हा छोड़ के सबो शरम। दुख के भोंभरा मा तंती पीटा, मया बरसे चमचम। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी। हो, हो। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। हे, हे, चल, अकेल्ला आय हस अउ अकेल्ला, साथ में कोई नहीं जाय, साथ में कोई नहीं जाय। हाँ, न तो पौवा जाय, न डिस्पोजल जाय, न चखना जाय बेटा। अरे रुक तो यार, ये भजन चलत हे, भजन के हिसाब से व्यवहार कर। नाचा गम्मत नहीं होत, मैं परी नो हंव जे मैं इसी कर नाचत हंव। अब एक चीज बताओं, अब बतात हंव तो बता देत हंव। यहाँ आपके क्षेत्र कला के गढ़ हे, विश्व के राजधानी हे खैरागढ़, विश्व के राजधानी संगीत के क्षेत्र में। विश्वविद्यालय कहिथे ना, जहाँ दुनिया के कोना कोना के विद्यार्थी मन आथे पढ़े बर, कोनो नाचे बर सीखे ल आथे, कोनो गाए बर सीखे ल आथे, कोनो बजाए बर सीखे ल आथे। मैं तो धन्यवाद देत हंव साहू परिवार ला, जिन अपन घर में लक्ष्मी स्वरूपा बेटी के आगमन में राम कथा के आयोजन करिस। कतको झन नाचा घलो करवाथे। हाँ, लेकिन एक चीज बताओं, रामायण अउ नाचा में बहुत अंतर हे। एमा चिरहा नोट ह चल जाथे। हमें में पूछ ना, हम निमेरथन उहां जाके। कई ठन ह तो जेब में धरे के लायक भी नहीं रहय, तइसनो ही ह चलथे। काबर? जिसका कोई नहीं उसका। रामायण अउ नाचा में के अंतर हे? अगर सबसे महंगा नाचा पार्टी ल अगर ला लेस, बाजा बजत हे, परी नाचत हे, दुरिहा लाइट जलाबे त हे, दौड़त जाही तोर मेरा, है ना? दौड़त जाथे। ओखर बाद 100 के, 200 के कई ठन नोट ल पिन उन में अइसे लगाबे, ओखर मुड़ी उड़ी म दौड़त आथे, अउ आते दम पेटी में जेल का कहिथे, "सुनत हस गा पेटी मास्टर?" अइसे कहिथे। त ओ पेटी मास्टर का कहिथे, "बता ना वो, बता ना, बता ना," अइसे कहिथे, ओला कोन, परी ल। त ओ का कहिथे, "इहाँ के रहइया नो हे, अंते ओखर गांव, तीर म बला के 500 दिस हे, फलाना ओखर नाव।" कहिथे नहीं? अब ओखर नीचे के बात सुनना, "इसलिए अपनी पार्टी के तरफ से शुक्रिया अदा करती हूँ।" अइसे कि पाँव पटकथे, पाँव पटकथे कि नहीं पटकय? पाँव अइसे करथे, क्र्र अइसे करथे, ओकर बाद फट ल मढ़ाथे। एखर मतलब का होइस मालूम? वो पाँव पटकिस तेखर मतलब का होइस मालूम? वो यही कहना चाहथे, तैं अभी 200 दे हस, फेर 500 दे हस, फेर 1000 के देबे, तैं जतका देना हे दे। काबर? तोला मैं मात्र पाँव ही पटक सकत हंव तोर लिए, हाथ नहीं जोड़ सकंव। नाचन तक कतको रुपया दे दे, वो पाँवेच ल पटकही, "शुक्रिया अदा करती हूँ, हूँ, हूँ," अइसे कहिके। मतलब वो अपन पाँव ल बताही तोला। अउ रामायण म तैं चिरहा नोट भी चढ़ाबे, त रामायण वाले मन का कहिथे, "ओकर पुत्र परिवार की जय।" ओखर दाई ददा की जय। भगवान करे त चिरहा नोट जड़ाय हस, तइसने दू चार ठन अउ तोर चिरावय, जय। कुछ नहीं जाय साहेब, अगर साथ में कुछ जाही, त ए मेर जेन आके तैं कथा सुने हस, ए मेर आके जेन तैं दान करे हस, अपन गुरु के चरण में माथ नवाए हस, अपन दाई ददा के सेवा करे हस, तेने तोर संग में जाही, बाकी कुछ नहीं जाय। हाँ, बशर्ते निवेदन होना चाहिए, फॉर्मेलिटी नहीं होना चाहिए। फॉर्मेलिटी नहीं होना चाहिए। फटफटी में जात हस, भगवान के मंदिर, टीट, टीट। वो मंदिर डहर देख के टीट, टीट, जना मना वही तो रास्ता छेके हे। मुड़ी तक नहीं नवावय, मंदिर डहर देख के टीट, टीट बजा दिस। ओखर मतलब का होथे? तैं पाँव नहीं परे, तोर फटफटी पाँव परे हे। टीट, टीट कहिके। मंदिर में भी जाथे आदमी, भगवान के पाँव हरहिंछा नहीं परे, पहली भगवान ला तोपथे अउ सेल्फी लेथे। अउ भगवान तोपाय हे, सेल्फी अपन लेवत हे। भगवान मेर जाना हे ना, एक झन लइका रहिसे नान कन बेटा, तुंहरे कस, तुंहर कस चिल्लात नहीं रहिस ओहा। एक झन लइका रहिस नान कन, ध्यान से सुनना, मैं तुंहर लिए बोलत हूँ। छोटे से लइका रोज मंदिर जाय, रोज पूजा होय, रोज घंटी बजाय, रोज आरती होय, सब अपन अपन हिसाब से स्तुति गाय, श्री रामचंद्र कृपाल भज मन हरन भव भय दारुणम, कोई प्रकट कृपाला दीन दयाल, सब गावय। ओ लइका जाय नान कन, ओ मेर जाके अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, अम, अहा, क, ख, ग, घ, अंगा, ये 52 अक्षर ल बोलय, 52 अक्षर ल बोलय, टोटल 52 अक्षर। रोज जाय, महाराज एक दिन ओला पकड़ लिस, कस बेटा, स्तुति गाय कर ना बेटा, दोहा गाय कर, रामायण के दोहा चौपाई ल बोल दे कर बेटा। त्वमेव माता च पिता त्वमेव, अइसे कहे कर, ये मेर आथस अउ अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ ल बोलथस, पाप परही पाप, अइसन नहीं बोलय। कोन कहिस? महाराज कहिस, पाप परही, अइसन नहीं बोलय। तो लइका के जवाब सुनना, वो लइका के जवाब सुनना। वो लइका कहिस, महाराज, मोला स्तुति नहीं आय, मोला छंद नहीं आय, मोला दोहा नहीं आय, मोला सोरठा नहीं आय। त का आथे? मोला इही आथे 52 अक्षर ह। लेकिन एक चीज जानथंव मैं, कहिस का, जतका दोहा, चौपाई, पुराण, गीता, भागवत सब लिखाय हे ना, तेन ये 52 अक्षर से ही लिखाय हे। ये 52 अक्षर से ही लिखाय हे। मैं एखर आगू म आके हृदय से ये 52 अक्षर ल बोलथंव, वो मोर मन के बात ल जान लेथे अउ अपन हिसाब से सब ल फिट कर लेथे, कहिस। कोन? वो परमात्मा। मैं भी आपसे कहना चाहत हूँ, स्तुति नहीं आय कोई बात नहीं, दोहा नहीं आय कोई बात नहीं, चौपाई नहीं आय कोई बात नहीं, अगर फिल्मी गाना भी आथे ना, भगवान के आगू म जाके दोनों हाथ जोड़ के आंखी म आंसू भर के गा के तो देख, गा के देख, काला? वो फिल्मी गाना ला, वो परमात्मा तोर ऊपर कृपा करही अउ तोर दुख ला दूर करही। कहना का हे? तुम्हें दिल में रखेंगे, अपनी पलकों पे छुपा लेंगे, तुम्हें खुशबू समझ कर अपनी सांसों में बसा लेंगे। मोहब्बत की कसम, तकदीर का रुख मोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, मैं कुछ बोले हंव? नीचे के लाइन ला मैं गाए हंव, मतलब आप सब जान डरे हो। यही बात है ना बेटा? अउ सोच समझ के बोलना, ये जमाना छोड़े वाले बात है भैया, बाद में दोष मत देना। अउ सही सही कहूँ पहुंच गे त सही सही पहुंच गे त बस अतके कहना है। अगर तुम मिल जाओ, अगर तुम मिल जाओ। हाँ, ये मैं नहीं कहत हंव, आय फिल्मी गाना, लेकिन रामायण में फिट हे गाना। कोन मेरन? विभीषण जी महाराज रावण मेर गइस अउ कहिस, भैया, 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 जेला तैं हरण करके लास ना भैया, वो जगदम्बा हे भैया, जगदम्बा। तोर पाँव परत हँव, तोर हाथ जोड़त हँव भैया, मैं तोर बेटा के समान हँव, वापिस कर दे भैया, वापिस कर दे। हम सब झन बाँच जाबो भैया, पूरा राक्षस बाँच जाही, ये लंका बाँच जाही, वापिस कर दे। अतके बस बोलिस कोन? विभीषण। रावण उठाइस लात, मारिस, "ए, मोर आगू मोर बैरी के बड़ाई करथस रे, हट जा मोर नजर के सामने से, जा वो बैरी मेरन, जा, तैं जेखर बड़ाई करथस, ओखर समेत तोला काटहूँ, जा।" अब विभीषण रोवत रोवत, रोवत रोवत गइस राम मेरन। विभीषण ला आवत देखिस राम के, "Oh, welcome, welcome, my dear Vibhishan, Lankesh, welcome, आइए, आइए।" अउ लंका म सब बने, "कोन लंकेश, कोन रावण के भाई? मैं तो सब ला छोड़ देंव।" "सब ला छोड़ दे?" "हाँ, सब ला छोड़ देंव।" "काबर?" तुम्हें पाकर, तुम्हें पाकर, तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ते तोड़ देंगे, अगर तुम मिल जाओ, अगर तुम मिल जाओ। एक झिन अउ रिहिस मीराबाई, अभी बताएंव ना पहला अंतरा में मीरा, अभी भी बतात हंव। मीराबाई, मीराबाई ला सब दीवानी कहय, यहाँ तक ओखर पति कहिस, ओखर पति राणा, राणा हलाहल जहर ला घोरिस अउ घोरे के बाद कहिस, "ए मीरा, एती आ, एक करिया अंगूर के जूस हे, पी ले, पी ले।" हलाहल जहर, फोरेट, फोरेट, पहिली आवत रिहिस तेन, साइनाइड कैप्सूल, जीभ म लगाते दम मर जा तेन जहर ला देइस, घट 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 पी लिस। कन्हैया के नाम लिस अउ पी लिस। अब पिए के बाद समझ गे, कोन आगे? नहीं, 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 अपन तरफ से विज्ञापन मत चटकाना। जहर पी लिस, पिए के बाद मीरा द्वारिकाधीश मेर गिस। द्वारिकाधीश मेर रोवत रोवत गिस, कहिस, "कन्हैया, अब मैं थक गेंव, अब मैं थक गेंव, मैं आ गेंव तोर मेरन।" कहिस, "पगली, तैं राजघराना ल छोड़ के आ गे? कहत लगा राणा के धर्मपत्नी मीरा, तैं मेवाड़ ला छोड़ के आ गे? नहीं आना रिहिस तोला। कोन राजा, कोन रानी, कोन पत्नी, कोन मेवाड़, कोन का, सब ला छोड़ देंव मैं।" काबर? तुम्हें पाकर, तुम्हें पाकर, तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ते तोड़ देंगे, अगर तुम मिल जाओ। जमाना छोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। चल। कोई किसी के साथ नहीं जाए साहब, कोई किसी के साथ नहीं जाए। हाँ, ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, तेरे काम की नहीं।